जय सेवा, नावा राम राम। राम राम। नेंडु मावा कचरगढ़ देवल पुनकना कोयदगा यात्रा इनकाट, पेन दरुमना दर्शन इनकाट, पेसिसी नेटको सारुंग रोज काय अवताट, म्हणजे नेंड कोल्हापूर सोंजी अंटितल नेंड येवनाल पेन दरुमुन बेटे मासके, सूडसेके, बग मरुंगतटु अगटतुन महकसेके, वायवल आसेक वाता। नेंडु इगे पटेड बये इंतेर। म्हणजे पटेड बये इनवलु बोना सगत विचारतगा वांत इनवल गिरे नेंडु वतुंदगा सोरिकुन सोत्तेके केंचेके मंतिट। आन नेंडु पटेड बयेना जागतगा वासी नेंड विचारकनगा मुन्ने दाकट इंजेरे आन मावा नेंड सुरु कीता दिवस कोल्हासूर सोत्ताट आने कुनवरा भीमसेन इंतेर, मावा गोष्टीतुंडे कुबेराल भीमाल इंताट, अगने जोन्नकुट्ट कोडस्ततुनगी सूडसी वायवल आता। आने महादेवना बुयरी इचोन साल्कनाल गिरे नेंडुंदी गुटत पोरो बुयरी मनवलु फर्स्ट टाइम गिर सूडवल आता। आने अगटलु नेंडु पांडी कुपार लिंगाल यादी तरतां पेनकुनु तेंडता कोयतगा तुस्मार तुस्तोर इंजेरे चौरगड़ा इंतेर। नेंड पाँच मेडी बतल इनवडा मंता। अदहलु पाँच मेडी आयो, पंच मडे आयो, पेनकना मोडी। इदु पेनकना मोडी सोंजी सोंजी नेंडु पाँच मडी इंजेके कीवल आता। नेंड एवनाल मावा समाजनुरु इचों पेनकनगा दान तड़तेरे उंदी कचरगड़तगा मावुर मंतेर, कुनवरा भीमसेनदगा मंतेर, मला नेंड पटेड बयेनगा मंतेर, नेंड चंद्रपूर मंता राजाल राज कीतोर बतु नेंड एवनलगा वरुरु राजना लेकतगा वरुरु कोयतोरगी पूजा कीवल सेलवक मंतोर। इतिक मावा परिस्थिति बचोड़गा वासेर मंता। इवीतनुन सूडान लासिने इदुंदी यात्रत लेकतको नेंडुंदी नना 21 साल्क आसी मनक बती अंटिते वरुण सोत्तोन नेंडिचोरु 8 गाड़ीने नेंड सोत्ताटुंडे 18 गाड़ीने गी सोंजी वायवल आता। आताली यात्रदगा पटेड बयेना कोयदगा वातेके इदु सीविरकुन बतला अंत इनवल गिरे विचार वासेक मंता। ते नेंडु बतलो यादी पातेर तम्मुन सीवीर, सर्प जारतेर तम्मुन सारवीर, वेलकाड वेड़तेर तम्मुन एड़वीर, तुस्मार तुस्तेर तम्मुन नालवीर इंतट। आनिगे वीरा वतुंदगा वातेके गुद गुद सोत्ता गुदमसूर पटेडा, मलसी सूड़तेके मलवासूर पटेडा, निलसी सूड़तेके निलवासूर पटेडा, उच्ची सूड़तेके उदवासूर पटेडा, सुइने सोत्ता सुइनूर पटेडा, इन सियुं पटेडा। इदु पटेडा इत्तेके बतल इनवल। नेंडु तानक अर्थ इनवल सेलवक मंता। पटेडा इत्तेके गीतो। अव गीतों बसके वाटांतेर। मरट बदैते चीज वाटांतट, अंटितकु वाटांतट। नेंडु कूरेते वाटांतेटे, नायंगडे वाटांतेटे, अव पटेडा वाटांतट। अद आतल पटेडा वाटनेके बतल कींतटो गुद गुद दांतट। अद दांता गुदमसूर पटेडा। आने मलसिकुन सूडांतट। अद मलवसूर पटेडा अंत। दूरदगा सोंजी निलसिगिर सूडांतट। अद निलवसूर पटेडा अंत। आने सुइने दांतट, सुइनूर पटेडा अंत। इवु सियुंगु पटेडा। आ पटेडा नुनेक मरटु नेंडु गीतोंग इंतटु कांडिरकुन कोंदरकुन करेवक मंता। इवु पटेडनगा वाटवले विज्जा, अद विज्जा पिरांता, पिरततुन इंतेर यादी पाता इंजेर। इंजेके यादी पातेर तमुन सीविर इनवल कोयतगा बसके वांता बुड़बावे आकड़ी पोरा। इवु मूंद महना सीविरांग कोयतगा दांतंग इंजेकेन यादी पातेर तमुन सीविर इनवलु कोया वाता। ते नेंडु इगे मूर्ति मंता शक्ति मातलिक नेंडु बतल सेलड़ सोंजिकुन वेलड़ आतदु, सीविरगा वेलड़ आसिकुनु, अविगिर नेरुसवड़ कोयतगा बेटिनवल उंदी कायदा। तिके मा पेरसा पेंदगा बाने, इद रोता रायतड़गा गिरे, आनिन वड़गा, मावा नेरुसवाल पद्धति बताल, विचार बताल, आचार बताल, आ वचनुन गिरे नेडु रोता बाई दिव्यासी निरुसी मनवाल, वरोर वातोर वोन मान सीवले, अव नेरुसवालु रोता लक्ष्मी इंतट, आनु बाईकना कर्तव्य। आतल कोयदगा नेडु सियु सगता बाईगी बेटा आयवड़ा वाता, आने मंजी नेडु कार्यक्रमम बतलैते सारुंग रोजकनदगा नेडु मागिरे इद यात्रादगा आखिरीता दिवसु। मंजे मंडगाजलिना कायदा इनवल गिरे मंता, अदे अरुस्तब गिरना करे मासिक मंता। आन मावा नेडु उंदी मुट्टिते बतलाते गिरे, उंदी नाटनल आयवल 10 नाटनल वातिटु वासिगिरे पेंदरु मुनु मक्सेके बगसोत्त कोत्ता इत्ते अगन पुटांती तपु मावा मक समाजना समझे मासके मुन्ने सोनवालु अवसरम मंता इंजे काने मंजे नेंडुंदी नन्ना मुन्ने आसी इच्चो मूर्ति नुनगिर वोयवला आता बोने साप गणसी मंतना चोकोटना जरगसी मंदार बद्दाते गिरे उंदी भूल चुके मासी गिरे आई बानाते गे मीकुनु वाकुमित्तुरुकुनु सापनो इसवकु नेंडिगे पटेड़ बाई नेवनल तरवला आता। इदेन गिरे, ओड़के मार्केटिंग समदिरकुनु नावा विचारता गोष्टी मी मुनिरतोन समदिरकु जय सेवा।